मुझसे पहले कितने शायर आए और आकर चले गए, कुछ आहें भर कर लौट गए, कुछ नगमे गा कर चले गए। कल और आएंगे नगमों की खिलती कलियां चुनने वाले, मुझसे बेहतर कहने वाले, तुमसे बेहतर सुनने वाले। को बात बताइए हमरा के, पूछिए। आज सारा ट्रैक छोड़ के धइले बनी पुराने का धुन, वो हिंदी वाला धुन। हिंदी साहब लगा था भोजपुरी छोड़िए दिया का दूर हो गल का अश्लीलता है भोजपुरी इंडस्ट्री ना के। ना भोजपुरी छोड़ल नहीं के जात। हाँ, नहीं भोजपुरी कभी छोड़ल जाई। अच्छा भोजपुरी तो उ भाषा बा हाँ। जौन हमनी के आत्मसम्मान बा, हमनी के गर्व बा। बात तो सही कहला है। आज हिंदी के ई गीत गावे के पीछे एगो कारण बा। का बताई बताई। कारण ई बा कि यह गीत के अगर रुआ ढंग से सुन ली ना हाँ तो ई गीत रुआ अंदर के जितना अहंकार घमंड बा नु सब के चूर चूर कर दी। ये तो बात सही बोला भाई। आदमी के ई गीत जे बाटे नु रुआ के वास्तविकता दिखा दी। जैसे एकर कितना अच्छा लाइन बाटे कि कल और आएंगे नगमों की खिलती कलियां चुनने वाले, हाँ। मुझसे बेहतर कहने वाले, तुमसे बेहतर सुनने वाले। सही बात। अर्थात है कि हमसे भी बेहतर कहने वाले लोग आते रहेंगे हाँ। और आपसे बेहतर सुनने वाले लोग भी आते रहेंगे। तो न आपको घमंड करना है और न हमको घमंड करना ना बात तो सही है, लेकिन भोजपुरी इंडस्ट्री में ये सब नहीं चलता है। हाँ। हम बेस्ट तो हम बेस्ट, ये का नाम बात तो सही बा। यहाँ के हाँ। कहनी अनु कि हाँ। कुछ और आएंगे नगमों की खिलती कलियां चुनने आहा। सुनने वाले, कुछ चलाएंगे। कहने वाले और कुछ नहीं सुनने मुझसे हाँ। बेहतर कहने वाले, सुन- तुमसे बेहतर सुनने सुनने वाले। वाले। देवता तो जरूरी है ई रउरा के ना बेहतर कोई कहे दी आ न दूसरा के सुने आ ना दी। दूसरा के सुने सुने। दी। इहो बात ठीक बा। हालांकि ये गीत के गायला के पीछे के कारण ये रहलक है कि भोजपुरी इंडस्ट्री के जितना कलाकार लोग बा लोग नु वो इस चीज के समझ जा लोग कि वो अगर आज सुपरस्टार बारन नु तो एक दिन न एक दिन उनका दिन खत्म होई। होई होखई के बा हाँ, और उनका से बढ़िया कोई वो जगह पर पहुंची केहू के कोई होके तो इनका से अच्छा गावे वाला लोग वहाँ पहुँची, हमनी से बेहतर सुने वाला लोग हमनी के जगह पर पहुँची। आ इस सिलसिला चलत रही ने हम अनंत समय तक अमर रहम आ ने ई लोग अमर रहे वाला बा। बात तो सब कुछ सही बा। तो जब बात कुछे दिन के बाटे तो फिर अश्लीलता के का जरूरत बा। मान ली कि अगर हम 5 साल गावत तनी, 5 साल सुपरस्टार बन के रह तनी, अगर हम 5 साल में वो ऐसन ऐसन बेहतरीन गाना दे दी जौन भोजपुरी के नाम ऊंचा कर देवो तो हम मरला के बाद सुपरस्टार ही रहो। तो बाबा रउरा कल एगो गाना सुनत रहे। अरे मत कहीं, अरे का गाना वो गाना सुननी ओकरा बाद एगो लाइव वीडियो आयल। अच्छा ठीक बा। अच्छा गायकार के ना ना उ गायकार का ना ओमे जे काम कइले बा अच्छा। एक्टर एक्ट्रेस, अच्छा अच्छा तो देवता उ वीडियो 3-4 दिन पहले ही के बा। हाँ हाँ लेकिन हमनी के तो थोड़ा सा लेट पहुंचल हमनी भी। हाँ, हाँ केहू भेजलक हाँ। लेकिन भाईजी का बतावल जाए उ जवान स्पष्ट वीडियो में कह देलक। अब का कहले बरुड़ा अपना आँखी से देख ली लोग। देख ली आ कान से सुन ली। सॉन्ग रिलीज हुआ कल और हलिया पे नाम जो हमने काफी मेहनत से बनाया। मैंने मुझे उम्मीद था कि आप लोग प्यार देंगे, दिया भी। लेकिन दोस्तों इस इंडस्ट्री में केवल वही सब गाने चलते हैं जो अश्लील होते हैं। मैंने अक्सर देखा है, मैं हमेशा साफ सुथरा गाना करता हूँ, मैंने कभी अश्लील गाना नहीं किया। जब अच्छे गाने को लोग नहीं सुनेंगे, नहीं देखेंगे, बोलेंगे कि अश्लील मुक्त भोजपुरी करना कैसे होगा, कहाँ से। तो मेरी टीम, हमारी टीम, हमारे सिंगर हर कोई बढ़िया गाना गाता है। आज तक जितने भी सिंगर मैंने जोड़े हैं सब अच्छे गाने दे रहे हैं। लेकिन मैंने जो कल रिलीज किया उड़निया पे नाम, मैंने आज का रिजल्ट देखा। जिस उम्मीद से मैंने बनाया वीडियो को, जिस उम्मीद से गाने को, लेकिन वो सब गाने नहीं चलते आजकल। हमको तो ये जौन वीडियो रुआ लोग देखनी है एमे जौन कलाकार रहलन ह उनकर नाम बा राज भाई।
भोजपुरी में जे बा एक से बढ़ के एक बढ़िया बढ़िया गीत देवे के काम ही कैले बा, लियावे के काम कैले बा, लेकिन ओकरा बावजूद इनका कैमरा के सामने आके रोए के पड़त। मालूम का है क्या है कि अश्लीलता नहीं खन पड़त। इहे तो गलती कर देता रे वहाँ के, अश्लीलता पहुँच पड़ोसिए तबे कहूँ पहुँचिए ना, तो यहीं आके रोए के पड़ी ना का तो रोए के पीछे के कारण ही नहीं रोए के रखा। पीछे के कारण कुछ और बा। हाँ, बताइए रोए- भाई का कारण बा, बता रोए दियो के रे। पीछे के कारण ही रख कि उनकर गाना अश्लील नहीं रख। अच्छा। इतना बढ़िया गीत बा तो ढेर लोग उनका से डरा गए। हाँ। ये अभी तो बुझाता कि हमार सीट खा जाइ है, हाँ सुपरस्टार बन जी बन जाइए तो उनकर ऑडियो वीडियो के कुछ देर ला करवा देवल गल ब्लॉग। ब्लॉग, बुझाता। बहुत दुखद बात है। तो ई चीज जब तक चलत रही तो मतलब डर तो बा, हाँ, डर तब डर तो बा, ई तो जे भी फिक्स बा। सुपरस्टार बा सब ओकरा के डर डर तो बा हाँ। कि हाँ भाई ई दोसर आदमी आ गल बा हमर सीट खाएला। अगर डर ना रहित भाई जी तो ब्लॉक के लगे का ब्लॉक के लगे दरकार करल। आ देखी ब्लॉक से जैसे वीडियो हटल ह, 1 मिलियन से ज्यादा व्यू चल गए। मिलियनों पार हो गल वीडियो। मतलब कि जनता अच्छा गाना सुनेला तत्पर बना। जी। हमरा बुझाता कि अभी 2 दिन पहले हमनी के चेक कइले नहीं सो और अभी चेक करम से तो 2.5 मिलियन भी क्रॉस कर गइल होई। हो सकता 15 लाख व्यू रहे वो दिन। तो मतलब जनता अवेयर हो गइल बा, लागत कि अच्छा सुनेला तैयार बा जनता। अच्छा सुने वाला जनता तैयार बा, हाँ। अच्छा गावे वाला लोग भी तैयार तैयार बा। बा। बस बीच में जौन छिटपुटिया बाटे लोग जिनका भी मच्छर काटता कि हम मानी कीड़ा बाटते काटता कि हम मानी सुपरस्टार, वो लोग के हजम नहीं नहीं हो। हो। अच्छा ये राज भाई के जौन गीत आयल रहलक ह, हाँ अब न लिख दियो दुनिया पे ना, आहा पढ़त रही हो सुबह हो शाम। आवना लिख दी ओढ़निया पना रटत रही हाँ सुबह हो शाम। बहुत कितना सुंदर गीत बढ़िया गीत बा। आ मालूम ये वीडियो में जितना भी शूटिंग कल गल बा हाँ। कहीं विदेश जाके नहीं कल गल, अच्छा। इंडिया के हर अलग अलग जगह पर कल गल कल गल बा। बहुत अब बजट भी ये गाना के कम नहीं खे, हेलीकॉप्टर में शूट भल बा। अच्छा बताई कि कहाँ से बजट कम हुई। ई वीडियो और इंदौर, मनाली, ठीक बा, बताइए ये सब जगह पर लोग खुद बताई भाई लोग कि अगर भोजपुरी के वीडियो जब इंदौर जैसन शहर, मनाली जैसन टूरिस्ट प्लेस पर अगर वीडियो शूट होता तो कहीं ना कहीं भोजपुरी के बजट बा। अब दूसर का चीज हमने कि इंडिया में ये से जोड़ दो तनी सा कि ढेर सुपरस्टार वाले लोग जो विदेश में जाके गाना शूट करता लोग बहुत बालो। आ ओकरा बादो गड़बड़ गीत गावता लोग, तो उससे अच्छा नु बा कि विदेश में हम अपना घर ही गा ली या बढ़िया गीत गाई या बढ़िया चीज डिलीवर करी। भाई जी पुरानका लोग कह के गए है ना कि घर के मुर्गी दाल बराबर। दाल बराबर। लेकिन उहे हाल ई बा। बात बा कि घरवा में अगर मुर्गिया बनी नु तो दलवा के दाम जोन रही घरवे में बाची। सही बात। तो ये से जरूरी बाटे कि इंडिया में भी बहुत बढ़िया बढ़िया जगह बा, वो जगह के यूज कइल जाओ। रउआ हम अपन पैसा अपना देश में अपना जगह पे खर्चा करत है सर, तो कहीं ना कहीं एगो समाज देश सेवा के हो योगदान गल, होता है, हाँ देश के योगदान हो गए। देश के विकास में योगदान होता है। तब के तो कुल मिला के खैर लोकेशन से हमनी के बहस बहस नहीं नहीं है। खे। बहस बाटे कि गाना बड़ा बढ़िया बा। बहुत हाँ, बढ़िया प्यार गाना मिले के तो- चाहिए गाना के। ई गाना जे बानू सुने लायक गीत बा। हाँ केहू सुनो, वीडियो देखो, एकदम मस्त वीडियो भी बहुत बढ़िया बा, हाँ पिक्चराइज बहुत बढ़िया कल गल बा। एमे जे म्यूजिक बाटे वो बहुत शानदार बा। शानदार म्यूजिक बा। जे अदाकारा बा लोग अदाकारी कैले बा लोग, एमे जे अभिनय कैले बा लोग, हाँ। एक्टर एक्ट्रेस वो लोग काफी अच्छा एक्टिंग कैले बा लोग। मतलब कुल मिला के ई गाना जे बानू ऐसन बाटे कि रुआ देखी पैसा वसूल हो जाए इंटरनेट के रुआ। हाँ वाजिब चीज बताइए। मतलब हम 2 दिन पहले गाना सुननी, आ हमर 6 महीना के जौन रिचार्ज रहे वो वसूल हो गल। हाँ हाँ देखिए कितना अच्छा बात बा। मतलब भोजपुरी में इतना बढ़िया गीत भी बा, इतना बढ़िया गावे वाला लोग बा, इतना बढ़िया लिखे वाला लोग बा, इतना बढ़िया चीज आवता। इस चीज खाली देख के हमर मतलब रिचार्ज के पैसा वसूल हो गल। तो इनकर एको अश्लीलता गाना बाकी ना। ना भाई काहे? ई राज भाई के एगो खूबी बा। हाँ देखिए हम तो पर्सनली केहू के सपोर्ट करी ना देवता, रउरा तो पर्सनली हमरा के जानत नहीं। हाँ हम केहू के पर्सनली सपोर्ट नहीं करी। जे अच्छा बा ओकरा के अच्छा कहे में हम हिचकिचाई ना, हाँ बिल्कुल आ जे बुरा बा ओकरा के बुरा कहे में हम डराई ना। ना लेकिन तो आजकल फिर के भी ये चाहिए आजकल के ट्रेंड बा कि जे सुपरस्टार बा जब तक ले अश्लील गाना गाई ना तो मतलब वो लोग देखेला ना, इसन मतलब ना बा। इससे मत कहीं ना खैर अच्छा ई ट्रेंड जेकरा ला बा ओकरा ला बा। बा। हमरा ला कोनो भी भोजपुरी के सुपरस्टार से ज्यादा
बड़का सुपरस्टार रुआ बनी राज भाई हाँ आ ये गीत के गावे वाला व्यक्ति हो के चाहिए ऐसा आदमी के सुपर हमरा ला भोजपुरी में सुपरस्टार राज भाई आ ये गीत के गावे वाला व्यक्ति हाँ। ये गीत के लिखे वाला व्यक्ति बस इतने हम कहम ये लोग के तारीफ में क्या बात है। ताली होना चाहिए भाई के लिए क्योंकि बहुत बेहतरीन जे बा बाटे ई गीत बहुत सुंदर आ कुल मिला के इनकर और भी 2-4 गो गीत बा जो हमनी के बताएम सभी रुआ के आ बहुत अच्छा गीत बा अच्छा एगो गीत उनकर हम सुनले बानी हमरा अब याद आयल हो जौन 1 साल पहले आयल रहे अच्छा। आ अभी हम काले सर्च करत रही उनकर प्रोफाइल जी। मतलब यूट्यूब पर वीडियो सर्च करत रहे बेसिकली तो हमरा वो गाना मिलल मालूम ओकर व्यू कितना बा कितना 22 करोड़ से ज्यादा वाह 22 करोड़ से ज्यादा 22 करोड़ से ज्यादा। भाई इनकर थोड़ी कोनो सुपरस्टार कोई गलती से देख ले राज भाई के वीडियो वाह। गाना तू सुन ले हो अच्छा काली काली अखिया में काला अरे काला काजल कारी कारी अखिया में काला काला काजल गाना साँचो का सुपर हिट बा। हाँ, सुपर हिट मान बा। सकत नहीं ये गाना पर कि 22 करोड़ व्यूअर हो हो। कहे कि सकता। कान तर पहुंचल जरूर बा हाँ, कान तक पहुंचल भाई। हमरा काले पता चल कि राज भाई के गीत बा हाँ नहीं तो गाना ही पहले सुन ले रही हम ही नहीं जानत रही कि हम राज भाई बारा अरे हाँ? बताई कि भोजपुरी में 22 करोड़ व्यू है। हाँ, हाँ, कोई बताइए। सुनी नु राज भाई दांते अंगुली ना पूरा हाथ काट ली। यही सब कारण से न ब्लॉक होता अब वीडियो समझ में आयल कि रउरा ई लाइव के हई मायूस हो के रोवल के कारण का बा। रउरा साँचो के सुपरस्टार बने हाँ साँचो। जाता इतना बढ़िया गीत बा इतना बढ़िया में डांस कइले बारन राज भाई बहुत अरे बढ़िया भाई। बहुत सुपर राज जी के कर इतना बढ़िया बा बहुत ज्यादा राज भाई के डांस के दीवाना तो अरे। हम समझ सकत नहीं कि एक बार रउरा हम चाहे केहू देखे तो दीवाना हो दीवाना हो जाए एक बेर में पसंद है और एक बार में डांस पसंद है जाए जैसे हिंदी में बड़का बड़का सुपरस्टार बाटे लोग डांस करे वाला ऋतिक रोशन टाइगर श्रॉफ ऐसन वो टाइप टाइप के कंपटीशन दे सकत नहीं हाँ हुआ बिल्कुल भोजपुरी में राहुल बात से हम सहमत बनी भोजपुरी एकदम में सहमत वो बनी। लेवल के डांस रुआ करे एमे कोनो संदेह के बात नहीं सही बात अच्छा इनकर एक और गीत बा सातों जन्म में तू हमरे बन के आई हाँ अच्छा हाँ एक बार गाना ये बस हाल फिलहाल में यार हाँ, हाँ, यो हाँ। 1 मिलियन से ज्यादा व्यू बा अब बताएं हाँ कि दर्शक पसंद तो करता गीत देखिए अगर पसंद करता तब न रउरा भी आज देखनी है रउरा कि 22 करोड़ भी हुआ हाँ कम अभी बात कुछ दिन पहले एक जोन है गाना बतनी कि सातों जन्म लरानी तू हमारे बन के आई रही हाँ अच्छा रुको पहले गीत सुनी सातों जन्म ले रानी तू हमार बन के आईहा ई जोन गीत रलक ह कितना बढ़िया गीत बा बस हाँ मतलब में तनिको सा अश्लीलता तनिको सा अभद्रता केहू के सुनेला नहीं नहीं थे हाँ राज भाई लाइव है कि कहलन कि हम वही कलाकार के साथ काम करीले हाँ और वही गाना में काम करीले जौना में अश्लील नहीं नहीं थे वास्तव में राउर सच बा बात ना बात तो सही बोल रहे हैं एक बहुत बढ़िया- बढ़िया गाना बा ई सब ये सब गाना रउरा कहीं सुन सकत नहीं कहीं बजा सकत नहीं ऐसा बात नहीं कि डांस नहीं खे जेकर कहत हो कि डांस नहीं खे उ देख लेवे वीडियो हाँ ना कुछ हमारे राज भाई के नहीं यार 1% का 0.5% कर लेबो तो डांसर का सही बात बा ई बात के तो एकदम होके के चाहिए काहे कहला लोग की और जो अश्लीलता गाना ना मिल ऐसा शादी ब्याह फंक्शन उसन बजावे में नहीं के ऐसन औरो हमनी के कई गो गाना बता देले बनी से हाँ, पहले हम पहले हुओं के वीडियो में बतैले बानी सब वो राजे भाई के गाना सब बतैले हैं सर राजे ढेर भाई के बा, गाना रहे हाँ, हो तब उनमें सब उहे बात राज भाई उनकर के एगो और गाना कौन रहे नीली नीली अखिया अखिया में हाँ हाँ नीली नीली अखिया से कोई देली जा जा- हाँ, दुआ। लागत है कि बताई साचो तो में वही। इहो हाँ। कितना बढ़िया गीत बा तो दर्शक लोग से हमनी के निवेदन करत तनी सा कि रुआ लोग ये सब गीत के सुनी ये सब गीत के देखी ये सब गीत के प्यार प्यार दी दी। ताकि भोजपुरी में ऐसन कलाकार जे अश्लीलता नइखे फैलावत चाहे जे अश्लील काम नइखे करत अश्लील गीत नइखे गावत ओकरा आके लाइव आके रोए के नहीं पड़े तो ई जिम्मेदारी रउआ लोग इनके बा तय कल कि कौन कलाकार बढ़िया बा कौन कलाकार खराब बा हमनी के बस माध्यम मात्र बनत नहीं सर हमनी के बस रउआ तक अच्छा चीज़ ले आवे के प्रयास करते नहीं सर ये प्रयास निरंतर जारी रही हमनी के रउआ तक अच्छा अच्छा भी वीडियो अच्छा अच्छा गीत ले आवत रहम सब भोजपुरी के रउआ लोग इनसे निवेदन बाटे तो बस ये कि खूब सारा प्यार दिए लोगिन हमनियों के दी लोगिन आ वो सब गीत के भी दी लोगिन जौना गीत के हमनी के आगे सुनावत नहीं सर फिर मिलम से एगो नया वीडियो में एक नया भोजपुरी गीत के साथ तब तक ला जय हिंद जय हिंद, जय बिहार जय भोजपुरी।